भाई लोग तनी सुजादा का बाजगल गाना खेसारी लाल यादव के उनकर चमचा जितना मान से कुछ ज्यादा ही फरफराता हंस। भाई लोग तार लोग से बतला दी कल एगो गाना आया रहे पवन सिंह के और खेसारी लाल यादव के भी, जौन की जानते बा लोग खेसारी लाल यादव के गाना कुछ 16 लाख पहुंचल बाटे व्यूज के मामला में, और पवन सिंह के गाना 13 ही लाख पहुंचल बाटे। तो भाई लोग उनकर चमचा जितना बड़ा से कहता हंस कि पवन सिंह के अब मतलब पावर खत्म हो गल, अब उनकर गाना ना बाजी, खेसारी लाल यादव के सामने टिक पे हन। भाई लोग तार लोग से बतला दी ऐसा बात नहीं कि खेसारी लाल यादव की जौन गाना बानू ई हरियाणवी गाना बजानते बालो तू तो सुनवाई हो बोलो, और पवन सिंह के गाना भोजपुरी बाटे। तो ई जौन मतलब पवन सिंह के गाना बाटे ई हमेशा बाजी और अबकी के लगन में भी बाजी, लेकिन खेसारी लाल यादव के गाना लगन में तो ना बाजी। काहे कि जानते बालो भाई लो हरियाणी गाना के सुनेला यार, ऑर्केस्ट्रा में अगर गाना बाजी तो पवन सिंह के बाजी, लेकिन है जौन खेसारी लाल यादव ताहे लोग इनके गइले बानू ई बिल्कुल ना बाजी। काहे कि केहू के समझे में ना भाई। मान लो कि अगर केहू बिहार से हो कि अगर ये गाना के सुनी एक बार तो एक बार से कभी दोबारा सुने जाई ना जाई। और पवन सिंह के यही जायल बाटे गाना नथिया पर 9 गो, कितना बढ़िया गाना बाटे। अगर ऑर्केस्ट्रा में बजाओ जाए तो भाई लोग खूब बाजी, काहे कि बढ़िया गाना बाटे यार। और खेसारी लाल यादव के हरियाणवी गाना बाटे तो एकरा के सुनिए, ऑर्केस्ट्रा में अगर मान लो बजा देवल जाओ गलती से तो सारा वजह से मार के भगा दिहन से मोबाइल वोबाइल देके कि गाना ना बाजी। और भाई लोग जानते बा लोग पवन भैया के कितना बढ़िया गाना गा दिले बारन। अगर यही गाना के वेब म्यूजिक पर चढ़ावल गो रही तो भाई लोग अभी तक 1 नंबर पर ट्रेंड करी लिखित लो। काहे कि भाई लोग जानते बा लोग पर सब्सक्राइबर कितना बाटे। और मेन बात कि जो है उषा फिल्म पर चढ़ल बाटे इनका गाना बा मात्र 6 लाख यार सब्सक्राइबर। बता 6 लाख में का ट्रेंडिंग में चढ़ी, अब समझ सकता रह लो। और यही जब खेसारी लाल यादव के चढ़ल बा गाना बा तो 29 लाख बाटे करीबन सब्सक्राइबर, तो ऊपर चढ़ गल बा ट्रेंडिंग में 8 नंबर पर ट्रेंड करत ताटे। और भाई लोग यार ऐसा बात नहीं है कि पवन सिंह के गाना ट्रेंडिंग में ना चढ़ी, अगर ताहा लोग इनके प्यार और सपोर्ट रही नू तो एक बार जरूर उनका गाना ट्रेंडिंग में चढ़ी। तो जा लो यार गाना के चाप के सुन लो और शेयर कर लो और ऑर्केस्ट्रा में बजा लो। मिलल जी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।